सिंध जे तारीख़ी ऐं फितरी हुस्न जो अहम हिस्सो काछे जो इलाइक़ो गुज़िरियल केतिरनि ई सालनि खां नायाब ऐं क़दीमी वणनि जी गैर क़ानूनी वाढी सबबि माहौलियाती तबाही जो शिकार बणिजी रहियो। कुझु साल अॻु काछे जी धरतीअ ते कंडी, ॼार, बबुर, खब्बड़ ऐं लही जहिड़ा क़दीमी ऐं क़ीमती मक़ामी वण वॾे अंग में मौजूद हुआ, जंहिंजे करे सॼो इलाइक़ो सरसब्ज़ नज़र ईंदो हो। उहे वण न रुॻो इलाइक़े जी ख़ूबसूरती जो सबबु हुआ, पर पखियुनि जा आस्थाना, जंगली जीवत जी रहाइश, माल जे कुदरती चारे ऐं सख़्त गर्मी में इंसाननि तोड़े जानवरनि लाइ छांव जो अहम ज़रियो पिणु हो। हाणे सूरतहाल इंतहाई गणती जोगी बणिजी चुकी आहे। माहौल दुश्मन माण्हुनि जे करे गैर क़ानूनी वाढी सबबि उहे नायाब ऐं सदियुनि पुराणा वण तेज़ी सां वढे करे ख़तम कया पिया वञनि। नतीजे में माहौलियाती तवाज़ुन बिगड़ी रहियो आहे, ज़मीनूं बंजर बणिजंदियूं पियूं वञनि, कुदरती पाणी जा ज़ख़ीरा घटिजी रहिया आहिनि ऐं मौसमियाती तब्दीली जा असर ॾींहों ॾींहुं वधीक शिदत इख्तियार करे रहिया आहिनि। ज़रियनि मूजिबि जोई काछे जे मुख़्तलिफ़ शहरनि ऐं ॻोठनि मां जदीद मशीनरी वसीले रोज़ानो वॾे अंग में वण वढे ट्रैक्टर ट्रालनि ज़रिए ॿियनि शहरनि ॾांहुं मुंतक़िल कया पिया वञनि। संदसि अमल न रुॻो कानून जी भञकिड़ी आहे, वणनि जी मुसलसल वाढी सबबि जंगली जीवत, पखियुनि जा आखेरा, माल जो चारो ऐं सॼो मक़ामी हयातियात निज़ाम सख़्त मुतासिर थी रहियो। वणनि जी वाढी काछे में तमामु घणी थी वई आहे। वण वढण वॾो नुक़सानकार आहे काछे असांजे लाइ पूरे इलाइक़े में, छो जो वण सां गॾु बरसाति ईंदी आहे, हर शइ थींदी आहे। वण वॾी छांव आहे, कुदरती हिकिड़ो। असां SP दादू खे, IG सिंध खे, DIG खे अपील था कयूं त महिरबानी करे सिंध हुकूमत खे त बाबा हेॾे ख़्यालु कयो, वणनि जी वाढी रोकी वञे महिरबानी करे। वणनि सां असांखे काछे वासियुनि खे वॾो नुक़सानु थो पए। न बरसाति आहे, न वण बरसाति छिके ईंदो आहे। वणनि जी महिरबानी करे वाढी रोकी वञे। अगरि न रोकी वेंदी त असां एहतियात कंदासूं, रोडनि ते ईंदासूं। असां सोशल हिकिड़ा वर्कर आहियूं ऐं हक़ सच जी ॻाल्हि कंदा रहंदासूं। वणनि जी वाढी मुरागी बंदि कई वञे ऐं वण जे वाढी वारनि ते एक्शन खयो वञे, उन्हनि खे गिरफ़्तार कयूं ऐं उन्हनि ते सख़्ती कयो वञे। जिथे बि वणनि जी वाढी ट्राली ॾिसो उनखे रोकियो, महिरबानी करे वण बचायो, काछो बचायो। असांजो काछो असांजो सफ़ा वीरान थी वियो आहे। वण खां सवाइ वण हिकु बि न आहे जो कंहिं छांव माण्हू वेही को पंहिंजो अहसासु कंदा हुआ। माण्हू माल मतां हाणे उहो वण न आहे, वणनि खे बचायो महिरबानी। फितरती हुस्न जो मसइलो न आहे, पर काछे जो जियापो बि वण आहिनि। जॾहिं असां नंढड़ा हूंदा हुआसीं, फ्लड प्रोडक्शन बंदि, बचाव बंदि जॾहिं असां टपंदा हुआसीं त हितां काछे जा वण शुरू थींदा हुया। उहो खीरथर जी पहाड़ी ताईं इहे वण ख़तमु न थींदा ऐं ख़सूसन नायाब वण ॼाल जेको 150 साल खां पोइ जवान थींदो आहे। ऐं हिते उहे वण हुया जिन्हनि मां हिकिड़े जी उमिरि हज़ार साल बि हुई ऐं अलाए केतिरो इहो वण हुयो ऐं इहो 80 ताईं क़ाइमु दाइमु हुया। ऐं 80 ताईं काछे जे माण्हुनि जो जेको जियापे जो सबबु हुयो उहो इहो हूंदो त हर 2 महीने 3 महीने इहे ॼाल जूं के हुयूं। ॼालुनि जो हिकिड़ो पंहिंजो कुदरती सिस्टम आहे। उहे ककर बि गॾु कंदियूं हुयूं ऐं उन्हनि खां पोइ हुते बरसातूं बि वसंदियूं हुयूं। ऐं काछे जा माण्हू जो पाण चवंदा हुआसीं त काछे जो माण्हू वस ते वञो गुज़ारो आहे, त उहो मींहुं वसंदा हुया ऐं काछे जो माण्हू सदाईं उतां आबादियूं करे जेको आहे पंहिंजो पेट गुज़र खबर कंदो रहियो। पर 85 खां पोइ हिते हिकिड़ी अहिड़ी वाह लॻी जंहिंखे पाण ईअं खणी चऊं त का सिंध जे ख़िलाफ़ु साज़िश हुई। छो त हिते 85 खां पहिरीं इरिगेशन जेको सिंध जो सिस्टम हुयो, सिंध जी हर शाख ते, हे त जोई जो हिकिड़ो नंढिड़ो मिसाल थो ॾियां त जोई में जेके 8 वॾियूं शाखूं हुयूं, उन्हनि 8 शाखुनि ते हज़ारे जेको आहे सो वण हुया, टाली जा, सरियह जा, लिमन जा। पर इहो 85 खां पोइ अहिड़ो सिरिश्तो थियो जो हिते कुझु कानून जा लागू कंदड़ इदारा आया ऐं उन्हनि जे मार्फत हितां जा जेके साहिबल वसाइल माण्हू हुया, उन्हनि जे गॾियल सिस्टम जे करे असांजे वणनि सां अहिड़ो हशर कयूं जो हींअर तव्हां जंहिं बि शाख ते वञो त तव्हांखे हुते देवी जो वण बि नज़र कोन ईंदो। ऐं उन सां गॾोगॾु काछे में बि अहिड़ो असरु कयूं। हिकिड़ो त काछे जूं अण सर्वे ज़मीनूं हुयूं, ठीकु आहे सर्वे ज़मीनूं बि हुयूं त जेके उन्हनि जूं ज़मीनुनि जा मालिक ज़मीनदार हुया, वणनि जा ॼालुनि जा मालिक उहे न हुया। पर हिते असां वटि केरु कंहिंखे चवण वारो कोन हुयो। उन्हनि एॾो ज़ालिमनि ज़ुल्म कयो काछे जे आबादगारनि
जो जालूं त कटियूं पर उन्हनि जूं पाड़ूं बि कढी उहे बि खपाए छॾियूं। त हींअर काछे में 3 साल जेको आहे सो बरसाति बि कान पियो आहे। सो हाणे इहो असांजे काछे सां असांजे जोही सां हिकिड़ो ज़ुल्म कयो वियो आहे। त हाणे वरी पोज़ीशन इहा आनी पहुती आहे, गर्मी अञा माना अप्रैल शुरू थो थिए त असां वटि 52, 55, 50 पद खां हेठि गर्मी कान्हे का वेंदे या शाम थी वञे। हाणे असांजो माण्हू ॼण सॼो ॾींहुं पतो गर्मी में सड़े। उन जो मेन रीज़न इहो आहे त वण कोन्हे को असां वटि। हाणे उन वण खे बचाए केरु? असां सियासी समाजी माण्हू टेलीविज़न जे मार्फत मुख़्तलिफ़ मीडिया जे धुन जे मार्फत इहे दावूं कयूं था या मीडिया बि आवाज़ उथारे थी, पर हितां जे लोकल हवाले सां असांजी जेकी सरकार आहे उहा ईअं सम्झो त वण वाढी करण वारनि ॼण पुठ भराई पई करे। हींअर इहा पोज़ीशन आहे, जेकॾहिं ॼाल जो तव्हां वण कटे खणी अचो त 25,000 रुपया पुलिस वारा उन्हनि खां वठनि था। उहे तव्हांखे वॾनि वॾा जेके अचनि था ट्राला उन्हनि में तव्हांखे रखे ॾींदा। आम काठी जो वण अचे थो 3,000 खां 4,000, ॼण पुलिस जो खांचो थिए थो। ऐं सरकार असीं बार बार दावूं पिया कयूं, हाई कोर्ट सेशन कोर्ट आर्डर कढियो, पर उहो आर्डर केरु ॿुधण लाइ तयारु कोन्हे को। सो असां सिंध टीवी जी मार्फत तव्हांखे बि चऊं था, आम माण्हू खे बि चऊं था, ऐं काछे दोस्तनि सां बि असां इहो अर्ज़ु कयो आहे त दाह सां त कुझु थियो कोन। सरकारी इदारा असांजी दाह ॿुधण ई वरण लाइ तयारु न आहिनि। सो हाणे हिकिड़ो इहो पासो आहे जो पाण मेड़ मिंथ काफ़िला करे जेके साझावंद माण्हू आहियूं उहे मुख़्तलिफ़ माण्हू हली इलाइक़े में हली पहुचूं, हली काछे वासियुनि खे चऊं, ज़मीनदारनि खे चऊं त बाबा अला असीं तव्हांखे ज़मीन ॾिनी आहे, असां उन में अराह न आहियूं, पर घटि में घटि हिन ज़मीन जूं जेके मेखूं वण आहिनि उन्हनि खे तकलीफ़ न ॾियो। उन ते असां न वेंदासीं, पर तव्हांजो हारी को पाणी वराए अचे वेंदो, तव्हांजो माल मता जेको आहे सो अचे उस में जेको खां बची अचे छांव ते वेंदो। इन करे पंहिंजे धरती खे तहफ़ुज़ ॾियो, पंहिंजी ज़मीनुनि खे तहफ़ुज़ ॾियो। सो असांजो हाणे इहो सिलसिलो आहे। बाक़ी का सरकार में असांखे ख़ासि उमेदु कान्हे का। सरकार त असांजी वणनि जी जॻह ते ॼण त रुंज कराए छॾी। असां वटि हीउ जेको असांजो इलाइक़ो आहे उहो इंतिहाई गरम तरीन इलाइक़ो आहे शुरू खां वठी। हिन इलाइक़े में अफ़सोस सां इहो चवणो थो पए त असां वटि वणनि जी जेका वाढी आहे उन में असांजी स्टेट जेका आहे उहा मुलविस रही आहे। 1976-77 में असां पंहिंजे ॿहराड़ी जो ॻोठु अलहदाद फ़क़ीरो उते असां रहंदा हुआसीं। पोइ असां मालवंद माण्हू, असां मालक आहे, जॾहिं जोई ब्राज क्रॉस कंदा हुआसीं, परे पासे थींदा हुआसीं त हिकिड़ी वॾी साई चादर विछायल हूंदी हुई ऐं बरसातूं एॾियूं पवंदियूं काछे में जो असां पंहिंजे माल सांगे ॾेई वेंदा हुआसीं त परेशान थी उतां मोटंदा हुआसीं। 77-78 जे टाइम में इहा पोज़ीशन हुई। बाटनी ॿूटनि जे इल्म मुताबिक़ इहो अथेंटिक ॻाल्हि आहे त हिकिड़ो वण 4 एयर कंडीशन जेतिरी थधि ॾींदो आहे। जा ॿहराड़ियुनि जा सभई वण जेके आहिनि उहे सरकारी तहवील में जेके से कटिया विया आहिनि, कोर्टुनि कानून पास कया आहिनि, अख़लाक़ी तौर ते जागरता मुहिम हली आहे, सोशल इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया ते हली आहे त बाबा हीउ जेको वॾो नाहक थिए पियो इहो माहौल जी आलूदगी खे अहिड़ो तबाह करे छॾींदो जो माण्हू हिते धरती ते 10 सालनि खां पोइ रही बि कोन सघंदो, अहिड़ी पोज़ीशन अचे। पर पोइ बि असां वटि एतिरो सारो शऊर हूंदे बि असांजा माण्हू जेके आहिनि, असांजा ज़मीनदार जेके आहिनि, उन्हनि खे स्टेट जेको आहे सो तहफ़ुज़ ॾेई ऐं हीअ जेका वणनि जी वाढी कराई आहे इहो इंतिहाई ख़तरनाक अमल आहे। इन जे करे असां इहो सरकार खां इहो मुतालबो कंदासीं त बाबा हीउ जेको तव्हां जेको क़त्ल-ए-आम करायो था इहो क़त्ल-ए-आम इंसानियत जो क़त्ल-ए-आम आहे। ऐं अॻिते हली इंसान हीअ असांजी धरती जेका आहे, असांजो इलाइक़ो जेको आहे, हिते असां हींअर ई 52, 51, 52 हरारत आहे, गर्मी दर्जो आहे। जेकॾहिं असां वटि सोलर सिस्टम न हुजे हा, बिजली जो निज़ाम असां वटि ऑलरेडी असांजी स्टेट तबाह करे छॾियो आहे। सोलर सिस्टम न हुजे हा त असां वटि माण्हू हिते जहिड़ो कोन रही सघिया। इन जे करे हिन सिंध टीवी जे पंहिंजो प्लेटफॉर्म तां असां इहो मुतालबो कंदासीं सरकार खां त कानून ते अमल कराए वणनि जी वाढी खे सख़्ती सां रोकियो वञे ऐं गवर्नमेंट पंहिंजे हिकिड़ी मुहिम हलाए, पंहिंजे ऑफिसरनि खे, पुलिस खे, DSPs खे पाबंद करे त असांजे इलाइक़नि में वणनि जी वाढी जेका थिए थी उन्हनि खे चालान करे FIR करे उन्हनि जे ख़िलाफ़ उन्हनि खे जेलनि में विधो। कंडी जो वण उहो कटिजे पियो, लही कटिजे पियो, ॼार कटिजे पई। ॼार जेको असांजा काछे वासी जेके आहिनि पहिरूं इस्तेमालु कनि था, खाइनि था, पहिरूं थिए थो ऐं माल जो चारो बि थिए थो, उठनि जो चारो थिए थो। इहे सभु वण कटिजी विया। बबुर जो वण कटिजी वियो। गर्मी पद हिन महिल ॾिसो काछे में 50 खां 52 सेंटी ताईं पहुतो आहे
ऐं इन हवाले सां असांखे इहो करणु घुरिजे त गवर्नमेंट पाकिस्तान या सिंध हुकूमत खे इहा हिकिड़ी तजवीज़ आहे त उते वण लॻायो, वण पोखियो, उते माण्हू हायर कयो ऐं कानूनी कार्रवाई कयो। जेके वण वढनि था, जेके वण कटनि था, इहो वॾी तबाही आहे असांजी ऐं असांजे माहौलियात ते वॾा असर पवनि था। हाणे तव्हां ॾिसो त पोइ हिते वेंदव त बरसातूं कोन थियूं पवनि, बरसाति तमामु घटि पई आहे पोएं साल, ऐं हिन साल बि इहे आसार आहिनि त बरसाति घटि पवंदी, पर अलाह करे बरसाति पवे। असांजी इहा हिकिड़ी कोशिशि आहे ऐं इहो हिकिड़ो मुतालबो आहे त बराए महिरबानी वणनि जी जेका वाढी थिए थी उन खे रोकरायो, उन ते कंट्रोल कयो त बहितर आहे। इंतिज़ामिया जेकॾहिं तहरीक वठे त अहिड़ा हाञा थियनि ई न, इहे वण वढजनि ई न। नसुलकुशी हिनखे वाढी त नथा चई सघूं, हीअ नसुलकुशी आहे। काछे में असांजे क़ीमती वण आहिनि, जेके जाल ऐं कंडी जो वण आहे, उन जी जेका नसुलकुशी आहे उहा सालनि खां जारी आहे। असां इलाही कोशिशूं कयूं, उन में कोर्टनि जे दर खड़काइण खां वठी करे आला जेके अख़्तियारियूं आहिनि उन्हनि खे रेट लिखण ताईं, एहतजाज, आवाम रोडनि ते, हर शइ असां कयो आहे, पर उन में का बि कमी कोन आई। ऐं उनजो वॾे में वॾो सबबु इहो आहे जो असांजी जेका पुलिस इंतिज़ामिया आहे उहा माफ़िया सां बिट बणियल आहे। हाणे पुलिस जॾहिं पाण उतां खां चौकियूं क्रास कराए ऐं पैसा वठी करे उन्हनि खे सहूलियतकारी फराहम कंदी, त पोइ मूंखे ॿुधायो त उते माहौल जी बहितरी कीअं ईंदी। हाणे ही हिकिड़ी सुठी ॻाल्हि आहे, हिकिड़ी ख़ुशाइनी ॻाल्हि आहे जेका तव्हां सां मां शेयर कयां थो अॼु ख़ुशूसी तौर ते, त असां चीफ सेक्रेटरी साहिब खे हिकिड़ो लेटर लिखियो हो, जंहिंमें असां साईं सां इहा शिकायत कई हुई साईं काछे में जेका वणनि जी वाढी आहे ऐं क़ीमती वण जिन जी नसुलकुशी थिए थी उहा रोकरायो। पोइ साईं जन शायदि उहो लेटर लिखियो आहे कमिश्नर साहिब खे, कमिश्नर साहिब वरी DC साहिब खे उहो मोकिलियो आहे। DC साहिब असांजो DC दादू उन रिकमेंड कयो आहे त साईं हिते 144 नाफ़िज़ कयो, छो जो हिते पुलिस जी सपोर्ट सां इहा शइ हले थी। हाणे इहा हिकिड़ी तमामु बहितरीनु शइ थी आहे जो असांजी ज़िले जी इंतिज़ामिया पाण इहा शइ मञे थी त हिते वणनि जी गैर क़ानूनी वाढी थिए थी। हाणे चवण जो मक़सदु इहो आहे त इहे शयूं जेके पाण गवर्नमेंट रियलाइज़ बि करे थी, मञे बि थी इहे शयूं गैर क़ानूनी आहिनि, सरकारी ज़मीननि तां, अणसर्वे ज़मीननि तां, गैर मालिकाना ज़मीननि तां, हीअ जेके कुदरती तौर ते जेके वण थिया, काछे में हिकु वण थियनि कोन था, उन्हनि जी जेका नसुलकुशी थिए थी उहा इंतिहाई हिकिड़ी मज़म्मत ऐं मुंहिंजे ख़्याल में इंतिहाई गैर क़ानूनी आहे। उन ते फौरी तौर ते ज़ाब्ते आणण जी ज़रूरत आहे। असां बार बार इहा अपील कई आहे, हाणे बि अपील कयूं था, सिंध गवर्नमेंट खे कयूं था, दादू ज़िले जी असांजी चूंडियल जेका पीपल पार्टी जी गवर्नमेंट आहे उनजे नुमाइंदनि खे बि अपील कयूं था त बराए महिरबानी काछे ते रहम कयो। काछे में वण थियनि कोन था, काछे में ख़ुश्क साली, काछे में पाणी जी खोट, काछे में खोड़ सारा मसइला आहिनि। हाणे काछे में जेकॾहिं तव्हां इहे चंद वण जेके आहिनि उहे क़ीमती तव्हां वण वढायो था, त पोइ त उते न जानवर रही सघंदो, न उते को पखी पखण रही सघंदो, न उते इंसान रही सघंदा। टेम्परेचर एतिरो हाई आहे, हींअर बि माण्हू मुश्किल सां रहनि था, पर जेकॾहिं इहे 4 वण तव्हां वढाए छॾिया पोइ त माण्हू रहण जे क़ाबिल बि उते न रहंदा। हाणे मसइलो इहो आहे जो असांजी सिंध गवर्नमेंट इन ते अञा ताईं को सीरियस एक्शन वरितो कोन्हे, पर असां हिकिड़ो लेटर हितां निकितो आहे, असां उन ते ख़ुशि था थियूं भला घटि में घटि देरि सां ई सही, पर कंहिं ते इन जो नोटिस वरितो आहे ऐं उमेद इहा कयूं था त हाणे इन नोटिस ते अमल थियणु खपे। पर ही कल्ह खां वठी जेको असां लेटर हिते सर्कुलेट थियो आहे सोशल मीडिया ते, उन खां पोइ असांजी माफ़िया अञा ज़ोर वठी वई। कल्ह खां वठी असां वटि वाढी उते काछे में सरेआम पई थी हले ऐं धड़ वाढी पई थी हले। हर रोज़ समय ट्रेलियूं उतां खां काछे खां निकिरी करे जोही ऐं दादू जे चौकियुनि खां क्रास करे वञी पंहिंजे मंज़िलनि ते पहुचनि थियूं, माफ़िया ताईं उहे पहुचनि थियूं ऐं हितां खां उन्हनि खे कट करे कटर जे ज़रिए वरी उन्हनि खे स्मगल कयो पियो वञे कंटेनर वसीले। हाणे उहो काठ किथे थो वञे कंहिंखे ख़बर ई कान्हे का। हाणे क़ीमती वणनि खे अहिड़े तरीक़े सां ई हितां खां जेको आहे सो ख़तमु पिया कनि, असांखे इंतिहाई हिन ते अफ़सोस आहे ऐं इहो मुतालबो कयूं था, बार बार इहो मुतालबो कयूं था सिंध गवर्नमेंट खां, ज़िम्मेवार अख़्तियारनि खां, बराए महिरबानी जेकॾहिं असांजो आवाज़ु कंहिं अहिड़ी धुर वटि पहुचे थो जेको माहौल दोस्त इंसान आहे, त उन खे असां अपील था कयूं त बराए महिरबानी हिन गैर इंसानी ऐं गैर फितरी अमल ते ज़ाब्तो आहे।
ज़रूरत उन ॻाल्हि जी आहे त सिंध हुकूमत ॿेलो खातो ज़िले इंतिज़ामिया ऐं कानून लागू कंदड़ इदारा फौरी तौर ते के क़दम खणनि, गैर कानूनी वाढी में मुलविस माण्हुनि ख़िलाफ़ सख़्त कानूनी कार्रवाई कनि, जॾहिं त वॾे पैमाने ते वणकारी मुहिम हलाए काछे जी धरती माहौल खे ॿीहर बहाल करण लाइ संजीदा ऐं अमली उपाउ वरिता।